बलना। तो इन्ना हूँ बहुत तकलीफ रहचा। इन्ना रएन खड़ा तो ई चाला आयो ही दुआ और धरम से रएन खड़ा ही। मला होले इन्ना एंग्है मइय्याँ घासी कुमची चिच्ची रओ। रआ गे एंग्है पद्दा मा तिंगिया नानी पद्दा धरके ने। तो एन्ने तिंगिया की चर्चा नू सरना रई। एन सोचन एन्ने कोहाँ कोहाँ धाम नू होच्चर, देवड़ा किसान एन्ने कोड़हे बोकरा भेड़ा चिच्चर ता बने मा मंजा ता एन्दरा ही चाला आयो एन्ने बने नना, एन्ने संझरिया मंझरिया। तो ओन्टा राधे नामे ही रहचस नरकेली ता, तो आस एन्ने पाही बरचका चा। तो बाचस कि चेरो ककड़ो लाता काना ताची। एम्है सन ओन्टा हूँ पैसा रुपया मा रहचा, एम्है पता आला। एकासे नना, तो कला एन बेद्दन चिओन बाचस। तो ख़ेस्सन की बीसियस दुई बोरा तो एंगन तैयस ककड़ो लाता। तो चर्चा सरना कोरचन की एंगा गे एकदम से सवारी मंजा किर्रा, किर्रारआ उच्चन होले जम्मे भजन बिनती बंद नंजर ती अनेस्ता आली हकी। माखा रहचा, तो बाचा रानी कहके। ओकर बाद नू एंगन अम्मु चिच्चर शांति नंजर। फिर एंगन ने संगे होआलियारिन बआले ने एंगा मल उज्जोन, तो एंगन एन्दरा नना होअरन इच्छा। एंगा उज्जा ना वैसे मल लग्गा लिया, हजिया नू। मलम उज्जोन, एंगन आगे इच्छा होओर तेकर लासन चोंदर एन्ने बेसे हजिया नू लग्गा लिया। गार बाचर मला गुचा, एन्दरा हूँ मनी। एन्ने बाचर के एंगन ककड़ो लाता होच्चर, एन ओरते पूरा के अने हजमा परिवार में काम अंगी अंत। असन हूँ केरकन एंगा विश्वास मा लग्गा ली, बआले एन्ने कोहाँ कोहाँ धाम नू होच्चर, एन बने मा मंजन तो ई टोंका नू एन्दरा हूँ मल्ला, मंदिर ना मस्जिद मल्ला, अड्डा नू एन्दरा बने मनो। फालतू एंग्है पैसा खर्चा मंजा एन्ने लेखा हाथ मत बआली। तबो ला बअने मला बने मनो तो फिर डबनी चुआ बअने यारगा गे बअने, फिर बअने कोल्लो ना। मला गुचा तो एक धार चाला ही नामे नने उंगो चिओ बना एकदम डोलआली अने ने उज्जना ही मतलब लक्षण दी मरा से, हाँ। तो एन्ने बाचर तेन बाचन ठीक रई। कालते कालते आयो याद नंजन रई कि आगू बहुत मर आन के आन। युतिका ते एंगा विश्वास मा लग्गा लिया कि जो नहीं है देखी। तो एंग्है एड़पा ता एंग्है एंगदा बरची दादा नीता संगे चिच्चा, एंग्है एड़पा उर्बा संगे चिच्चा। एंगा मा काला तुक्का लिया चाला टोंका एंगन जबरदस्ती तैया लिया। कि खला नहीं एन्ने बात की, एंगा ढेर लंडी लग्गा लिया, कालते, कालते। उतना ज्यादा पास नहीं है। हजिया नू आयो, एकासे लेखा 15 दिन बने। फिर धीरे धीरे एन्ने उपास चिच्चा एंगा। उपास चिच्चा, ई दिन जम्मा चर्चा वाले दिन उपास खंडिया। ओकर बाद नू शुरू शुरू। इसा रेखा मला पुने खतरे, ई रेखा तंग्यो बआली एम्है एड़ा गे बने मा लग्गा ली। एन बआली एम्है एड़ा गे बने मा लग्गा ली, तेंग एन्देर ननो। आ एड़ा। ले बआली एन्देर इन्ना में चो एदन एन्देर बआली एन्देर ननो ने एड़ा, होले जियत बआली अरे, ना बिटिया थी हूँ तो जिया रई। कले तो नीन पूजा नना आय मन गोहरा आय कले, चिपके चिपके। फिर अंत करा एड़ा मइय्याँ अम्मन गोहरार अंत चिच्चा बीड़ी कुटना गा एड़ा मेना उच्चा। धनसाय सिंह बआले एंग्है गने गे एन्दरा मना ली। धीरे धीरे आनी पद्धत एड़ा अड्डो आली नहीं लग्गा ने भलता। एन बआले एंग्है संगे गे एन्दरा मना ली एड़ा अड्डो आली बरआन। अति दिन हके परीक्षा बाचे। करौला ती धीरे धीरे आला है, चाली पर आगे शुरू नंजर। एंगे एन्दरा बल्ले। पर बहुत कहाँ कहाँ संकट आले बरचा रई ठीक मंजा। अउ एन हूँ ठीक मंजा, अति दुआ धरम से। ई जिगरी ता आयो बाबा नेकन हूँ बल्ला लियान, एंगन धनसाय जान चिन्हार मंजर। ईरिम हकनर धरम अगुवा, अउला ती बाबा बाबा हाथ आवे। इन्द्रिइम बरी संकट बरी नीति बबरा एन सुला माखा जम्मा बरी। ईरू बअर की जय धर्मेस।